ले जेल में डाल दिस, भैया मन संग देवत रहिस ते मन ला, अउ अपन मन फायदा उठावत क्रांति सेना वाले भैया मन हा। हाँ। भगवान के हमन ला लूट खसेट, छत्तीसगढ़िया मन ला लूट खसेट, लपड़ झपड़ मारे नहीं आवन। साथ देवत रहिस बेचारा मन आके, त ओमन ला जेल में लेके डाल दिस। अउ ए दा के मौका के फायदा उठा चा। हमन तो ये हारी बिहारी सब बड़े बड़े आदमी मन ह लूट खसेट जबरन के लगाथे, वैसे करते त आज हम छत्तीसगढ़िया मन सिधवा होना छत्तीसगढ़िया मन के गलती हो गलती हो गई। तेकर फायदा लो बाहर के आके मन उठावत हे। ओकर दादा के जमीन हे, धन हमर बाप दादा के जमीन हे। गरीब नहीं रहतेन, रईस रहतेन, ओकर असन विधायक असन, मंत्री असन, त हमन घर ला कहाँ, इहाँ थोरे भाठा म बैठे। गरीब अमीर तो लिखाय ना, हम मन बनाए हन तभे वो अमीर बने हे, नहीं? जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, नकटी गांव सम्मानपुर, सम्मानपुर जेला सबो नेता मंत्री मन ला तो पहली सम्मान करे बर आना चाहिए, आज ओकर सबसे बड़े अपमान होवत हे यहाँ के छत्तीसगढ़िया वासी मन ला निकाल के। जो एयरपोर्ट हे वो लगे हुए हे, माना से लगे हुए हे गांव, तेकर सेती ये जो जमीन के रेट हे ना, वो नेता मंत्री मन के नजर म खटकत हावे। ऐसे भी हमर छत्तीसगढ़ के जो जमीन हे, ते मन ला जो ये भूमाफिया हे, जमीन चोट्टा हे, ते मन तो बकायदा कब्जा करत हे, लेकिन नेता मन भी कोई कसर नहीं छोड़त हे। 2 साल से एमन ह अपन जगह बर लड़त हावे। 85 घर म भी नोटिस टंगे हुए हे। रात कन आप मन देखे हो, बिक्कट वीडियो वायरल होइस हे, बिक्कट पुलिस बल यहाँ तैनात रहिस हे, इकर सुरक्षा बर नहीं, इकर घर ला तोड़े बर। बड़ा दुर्भाग्य के बात हे, जब ले भाजपा सरकार के सत्ता आए हे, तब ले सरकार ये ठान ले हे कि घर दुआर ला तोड़ना हे अउ कब्जा करना हे, छत्तीसगढ़िया मन ला भगाना हे, बाहरी मन ला बसाना हे। संगवारी हो, यहाँ पर इतना पब्लिक इकट्ठा हावे, अपन भुइयां बर, अपन घर बर लड़त हावे। का ये इकर गलती हे? का ये छत्तीसगढ़िया ते इकर गलती हे कि गरीब हे ते इकर गलती हे? काश इही हा नेता, पटवारी या बड़े-बड़े अधिकारी मन के घर रहितिस त हिम्मत नहीं होतिस यहाँ कोई भी पुलिस बल तैनात होए के, खड़े होए के। ये गरीब के घर हे, तेकर सेती ऐसे होवत हे का? बात करबो यहाँ के दीदी मन ले, का कहना हे। अउ ओमन तो लड़तेच हावे, लेकिन जनता भी ओकर साथ नहीं देवत हे, काबर कि जनता ल ऐसे लगथे कि घर तो ओकर टूटत हे, घर हमर नहीं टूटत हे, त हमला का करना हे। लेकिन याद रखो, जब आगी लगथे ना, त सबो घर ला पेरत टाइम नहीं लगे। आज यहाँ त कल कोनो अउ छत्तीसगढ़िया के घर आगी लगे बर देरी नहीं लगही। ये पिक्चर बनावत हे, त यह कोनो आदमी ला हौसला दे बर बनावत हे, हौसला तोड़े बर बनावत हे पिक्चर ला, है। त हमन मन के हौसला ला बढ़ातिस, त यह तोड़त हे, पिक्चर बनात हे, कोन हिसाब से पिक्चर बनावत हे? हमन ला तो कोरा म लेबो करिस, आज तो हमन ला कोरा ल उठावत हे, हमर मन के जमीन ला हड़पत हे, बार बार वो खाली नोटिस ला देखावत हे, पुलिस फौज ला लानत हे। अउ इधर ये कोन जानी हमन मन ऊपर काय लगाही आरोप ते। हमन ला जब भी होवत तब भी खाली बल दल से आवत हन, तुमन घर खाली कर दो, घर खाली कर दो। त ओकर ददा के जमीन हे, धन हमर बाप ददा के जमीन हे, हमर बाप दादा के जमीन में हन, अउ हमन ह कहूँ नहीं जान। हमन नकटी के हमन ह निवासी हन, अउ नकटी के ही रहिबो, अउ सब बहिनी भाई हमन ह घर अपन झोपड़ी बनाहन, जैसे भी मेहनत करके अपन, हमन तो अपन जमीन ला बेच के बनाहन, हमर मन जगह नहीं रहिस त खात कमावत हन ततकेच हे, आगे त हमन नहीं कर सकत हे, तब कुछ जमीन रहिस तेला हमन बेच के बनाहन। बहिनी मन भाई मन ह झोपड़ी जैसे बने तैसे अपन ह गुजर बसर करत, वैसने करन दे हमन ला, अउ शांति से हमन ला जियन खान दे। हमन ही चाहत हन, हमर सांसद से घलो अउ विधायक से घलो। हमन ला कुछ पता नहीं रहिस हे, अचानक से ओमन ह शाम के 7 बजे पहुंचिस हे। सब आज बाजार हाट भी रहिस काली, अउ छुट्टी के भी दिन रहिस हे, हमन ला कुछ पता जानकारीच नहीं रहिस ना कि आ जाही कहिके। अचानक से 7 बजे मन पूरा फोर्स के साथ आइस हे, अउ नोटिस ला चिपकात गिस हे अउ रेंगत गिस हे। पूछन त कुछ भी नहीं बताइस ना हमन ला, चुपचाप नोटिस ला चिपकाए अउ चले जाए। कतना मात्रा में रहिन ओमन? ओमन ह कम से कम 250 से 300 के बीच में रिहिस हे। आधा रात का नहीं से 7-8 बज गे रिहिस, ओकर मुंह नहीं दिखत रिहिस हे। अउ हमन तो सब झन घर में रहे हन, त ओ गाड़ी बाजिस तब हमन आ हन, एखन का होगे, का होगे कहिके। त ओ घर घर में जाके चिपकावत रहिस, हमन पूछे हवन, "कोन हरो, कहाँ ला हो, का करत हो तुमन हमर घर मन में?" ऐसे कहिके, त हमन नहीं जानन कुछु। ओ लिखा हे तेल पढ़ लूँ, हमन कुछ नहीं बोल सकन। ओ कहत ओला बताही, ओ कहत ओला बताही, लेकिन कोई नहीं बताइस कि वो का हरे, का चीज हे, बस चिपकाइस अउ चल दिस। अब का करबो, हमन अपन पुरखा के जमीन में हन, ये अनूप शर्मा अउ वो का कथे हे, ये दे चंद्राकर, ये मन सब मिले मिले ही मन उजारत हे, त कहाँ जाबो हमन ह छोड़ के? ओही मन ल उजारे बने। हमन मरे के समय में सरी हमर पुरखा के जमीन में हन, तो मन ल का हे भाई? हैं? अउ जिता हन ओला, बने भीख मांगे ले भीख दे हन, तेकरे बर भीख दे हन। एकरे बर जिताए हन ओला, अनूप शर्मा ला, काकरो कुटिया ल उजारही कहिके। बहुत रस आजकल के दिन में सावन के महीना चिरई चुरगुन के खोंधरा नी छा, ये खोंधरा छड़ावत हे। चार जनता के सराप पन्नी धरही का? हाँ, कतना साल होगे तोला यहाँ रहत? हमार मन के अब 80-85 साल होगे बेटी। मतलब इही जगह में रहत? हाँ। अब ये हमन, अब परिवार ह बढ़त त कहाँ जाबो? दीदी, रात में गे रहेन, शासन प्रशासन सुनही कहिके, त शासन ह किहिसे, शासन के जरिया से वो कहे 2:30-3 बजे आहू, समाधान करहूँ कहिके। आज दोपहर ला बुलाए हे? हाँ। कोन ह बुलाए हे? बृजमोहन अग्रवाल ह। अच्छा। तब हमर मन के कहना हे कि कहाँ जाबो, जादा ओकर सन में विधायक मंत्री रहतेन, त हम मन जगह पानी ले रहतेन, ते घर दुआर ला बना के झोपड़ी में नहीं बैठे रहतेन। तब हमर मन के कहना हे कि हमन जैसे हाबन तैसे हमन ला रहन दे, अउ जतना खाली हे त ओकर नियत हाबय, ते लेके होही त ले ले, बाकी हमर घर मन ला मत तोड़य। यही कहाथन, छोटे छोटे बच्चा हे, छोटे छोटे लोग लइका आय आषाढ़ सावन के दिन में, कहाँ जाबो? पटवारी ल हम बोले हन कि ते ह हमर वक्त में तेला बलातेन, त मैं एक समय फोन लगाए रहेन, तब हमन ला टाइम नहीं मिले कि उही 8 बजे रात कन, अउ काली 10 बजे ले। अच्छा, अपन बूता बर जब फोन लगा रहे हो, तब पटवारी कहिस, किहिस हे, टाइम नहीं मिलत हे, मोला टाइम नहीं मिलत हे, हैं? अउ काली तहसीलदार ह, पटवारी ह, कोतवाल मन ला सब ला टाइम मिल गे। ककरो घर के नाम में पूछे के जरूरत नहीं, आत हे भकाभक फलाना ढेकानन के घर के नाम लिखे, तैसे नाम लिखे हे, तैसे नाम के हिसाब से ते सब ला जगह दे अउ बना के, अउ गरीब आदमी कहाँ जाही? जब गरीब नहीं रहतेन, रईस रहतेन, ओकर असन विधायक असन, मंत्री असन, त हमन घर ला कहाँ, इहाँ थोरे भाठा म बैठे रहतेन। गरीब अमीर तो लिखाए ना, हम मन बनाए हन तभे वो अमीर बने हे। हैं? हमन ला लूट खसेट, छत्तीसगढ़िया मन ला लूट खसेट, लपड़ झपड़ मारे नहीं आवय। हैं? त हमन तो छत्तीसगढ़िया मन तो सच ईमानदारी से गोठियाही, भले पेट भरे या मत भरे, मजदूरी करबो, हमन उही म खुश हन कथन। हमन तो ये हारी बिहारी सब बड़े बड़े आदमी मन ह लूट खसेट जबरन के लगाथे, वैसे करतेन त आज हम छत्तीसगढ़िया मन सिधवा होना छत्तीसगढ़िया मन के गलती हो गलती हो गे हे। तेकर फायदा लो बाहर के आके मन उठावत हे, है ना भाई? त एला मत उठाए। शासन प्रशासन से हम कहत हन, जियन खान दे हमन ला, कोनो में बाहर जगह में हमन ला व्यवस्था मत दे। हमर गांव जैसे हन, वो एक साइड खाली दिखत, ओकर नियत खाली, त एक साइड बैसार दे। अउ हम ही शासन प्रशासन से हम अर्जी विनती करत हन, हमन ला दे दे। हमर गांव के बहू बेटी बन के आए, त हमर गांव में माटी गिराबो, अउ हमन कहाँ पर गांव जाबो? हमन यही बार बार विनती करत हन शासन प्रशासन से। कतना साल होगे तोला यहाँ पर रहत अभी? मोला 40 साल होगे ससुरार आए, अउ 40 साल होगे मोला घर में रहे। ये पहली बार हे, कांग्रेस के समय रहिस त अइसन दिन नहीं देखे ल मिले नहीं देखे ल मिले। भाजपा के समय हे तेकर हाँ। सेती। ले जेल में डाल दिस, भैया मन संग देवत रहिस ते मन ला, अउ अपन मन फायदा उठावत क्रांति सेना वाले भैया मन हा साथ देवत रहिस बेचारा मन आके, त ओ मन ला जेल में लेके डाल दिस। अउ ए दा के मौका के फायदा उठा, 4 दिन के छुट्टी हे, जब एक दिन बुला हन हमन हा, रात को हमर मन ऊपर मजबूरी आ रहिस, इही मजबूरी आ रहिस त ए समय का फोन करे के ऐसे बोलिस पटवारी हा। अउ काली छुट्टी के दिन रहिस हे, मोहरम कथे, हाँ, सरकारी छुट्टी के रहिस हे, आज शनिवार हे, काली एतवार हे अउ परन दिन सम्मार हे। 3 दिन, 4 दिन के छुट्टी हे, त ओमन ला आधा रात किन कैसे ओमन ला, मतलब, छुट्टी के दिन में वो एहे चिपकाए के ओमन ला समय मिल गे। ना, तोर वीडियो वायरल होय रहिस हे, ते विधायक ला अपन दर्द ला बताए रहे हस, है नहीं? हाँ। त विधायक हा आइस हे एको घांव? नहीं आए। हैं? नहीं आए। काबर कि तोर आँखी के देखत म वो ह कलाकार छोटे ले बड़े होइस हे, हाँ, है ना? हाँ। पिक्चर तको देखे होबे ओकर। हाँ, देखे। अउ अपन पीड़ा ला वीडियो के माध्यम से ते ओला बताए हस, हाँ, है ना? हाँ। काबर कि बचा सकथे त वही बचा सकथे कहिके गोहार लगाए हस, हाँ। लेकिन नहीं आइस एको घांव। नहीं आए बेटी। एको घांव नहीं मुलाकात करे। हाँ, हाँ। काय कहिबे ओला? अब ओला का कहूँ बेटी, हमर जगह ल छोड़ दे बेटी, हाबन ततका ल, हाँ? ओतके हमन बिनती बिनवत हन।